राधे राधे मोर प्रिय बंधुगण मु सुज्ञानी आपण मानकु मो चैनल को स्वागत करुछि। बंधुगण दुर्योधनक मृत्यु परे जम लोकरु आसीथिबा जम तांको पिता धृतराष्ट्रंकु एपरि केउ गुप्त कथा प्रकाश करिथिले जहा तांकु दुखरे बुड़ाई देइथिला। बंधुगण कुरुक्षेत्रर युद्ध शेष हो जाइथिला। 18 दिन धरी जलुथिबा युद्धक्षेत्र एबे शांत थिला, किंतु सेही शांति भितर लक्ष लक्ष निश्वासर प्रतिध्वनि थिला। हस्तिनापुरर राजप्रसाद मध्य दुखरे बुड़ी रहिथिला। धृतराष्ट्र तांको प्रशस्त कोठरी रे एका बसिथिले। हठात सारा कोठरी रे एक आश्चर्यजनक आलोक व्यापी गला। धृतराष्ट्र सेही आलोक अनुभव कले एवं गभीर स्वर रे कहिले, एही दुखर समय रे मो सम्मुखरे किए आविर्भाव होछि। ठीक सेतेबेले एक गंभीर स्वर कोठरी रे पूर्ण होइगला। मु जम, समयर प्रभु, कर्मर विचारक एवं मृत्युर शासक। धृतराष्ट्रंग शरीर थरी उठिला। से भारी स्वर रे कहिले, तेणु शेषरे मृत्युर देवता मध्य मते परिहास करबाकू आसीचंती। देख जमराज, मोर वंश शेष होइगला। मोर 100 पुओ मृत्युर कबल रे पड़ीगले। जदि तुमे मते कहिबाकू आसीछ जे एसबु न्याय थिला, तेबे मु एपरि न्याय ग्रहण करे नाही। जमराज किछि समय पय नीरव रहिले। तापरे से कहिले, मु परिहास करबाकू आसी नाही महाराज, मु तुमको सेही सत्य कहबाकू आसीछि जाहाकू तुमे सारा जीवन देखिबारु बंची आसीछ। धृतराष्ट्रंग कंठरे जंत्रणा थिला। से कहिले, सत्य? केउ सत्य? मोर पुओ दुर्योधन जन्मरु जणे वीर थिला। से केबे युद्धरु मुह फेराई नथिला। से केबे तांको बंधु मानकु परित्याग करि नथिला। से राज्य को रक्षा करबा पई निज जीवन देइथिला। तेबे आजी सारा विश्व तांको काहेकि खलनायक बोली मानिछि। जमराजंग कंठ गंभीर होइगला। हे महाराज, साहसर मूल्य निश्चित भाବରେ अछि, किंतु केवल साहस जणे मनुष्य को महान करिथाए नाही। जदि ताहा होइथांता, तेबे रावण को मध्य महान कुहा जाइथांता, कारण से मध्य अपार वीरत्वर अधिकारी थिले। जणे मनुष्यर मूल्य तांको शक्ति द्वारा नुहे, बरं सेही शक्तिर व्यवहार द्वारा निर्णय करा जाए। धृतराष्ट्र उत्तेजित होई कहिले, तेबे पांडव माने धार्मिक थिले कि? सेमाने कौन कौनसी प्रतारणा करि नथिले? सेमाने कौन केबे नियम भांगी नथिले? जदि दुनिया सेमानकर दोष क्षमा करिपारे, तेबे मो पुअर काहेकि नुहे? जमराज उत्तर देले, तुमे आजी सेई भूल करुछ जहा तुमे सारा जीवन करिछ। तुमे अन्य मानक भूल देखि तुमर पुअर अपराध को तुच्छ करबाकू चेष्टा करुछ। हे महाराज, न्याय रे कौनसी तुलना नहीं, केवल कर्म तौला जाए। एहा सुनी धृतराष्ट्र चुप होइगले। जमराज आहुरी कहिले, हे धृतराष्ट्र, तुमे केबे जानि नथिलो जे तुमर पुअर दोष किपरि देखिबो। आज मु तुमको एक तिक्त सत्य कहबाकू जाउछि। सेही सत्य सुनी धृतराष्ट्र व्यग्र थिले। सुण धृतराष्ट्र, जेतेबेले दुर्योधनक आत्मा को मो सम्मुखरे अणागला, तांको मुहरे कौनसी भय नथिला। से गर्वर सहित ठिया हेले। से मते कहिले, मु युद्धभूमि रे मरिगली। मु केबे काहा आगरे मुंड नुआई नाही। मु मोर भाग्य रे संतुष्ट। धृतराष्ट्रंग निश्वास द्रुत होइगला। से कौतूहल पूर्ण भावरे पचारिले, तापरे तुमे तांको कौन कहिलो जमराज? जमराज कहिले, मु तांको कहिली, दुर्योधन, तुमर वीरत्वरे केही खुशी नुहंती, किंतु तुमे कौन स्वीकार करुछ जे तुमर अहंकार एही पृथ्वी को रक्तरे परिपूर्ण करि देइछि? तापरे से किछि मुहूर्त पय नीरव होइगले। धृतराष्ट्र विचलित होई पचारिले, से कौन तांकर अपराध स्वीकार कले जमराज? जमराज कहिले, दुर्योधन कहिले, मु जहा ठीक भाबिथिली ताहा करिथिली। मु पांडव मानकु मोर शत्रु बोली मानिथिली एवं मु केबे शत्रु को राज्य देवा ग्रहण करिबे नाही। तापरे मु तांको पचारिली, जदि राज्य तुमर थिला, तेबे तुमे काहेकि द्रौपदी को अपमान कल?
ଯଦି ତୁମେ ଧର୍ମ ପକ୍ଷରେ ଥିଲ ତେବେ ତୁମେ କାହିଁକି ଏକ ଛଳନାପୂର୍ଣ୍ଣ ସଭା କଲ? ଯଦି ତୁମେ ନ୍ୟାୟ ଚାହୁଁଥିଲ ତେବେ ତୁମେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଶାନ୍ତି ପ୍ରସ୍ତାବକୁ କାହିଁକି ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କଲ? ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ମୁଣ୍ଡ ନଇଁ ପଡ଼ିଲା। ଯମରାଜ ଆହୁରି କହିଲେ, ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସେତେବେଳେ ଉତ୍ତର ଦେଇନଥିଲେ, କାରଣ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ସାହସର ସହିତ ଦିଆଯାଇ ପାରିବ ନାହିଁ। କିଛି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର କେବଳ ବିବେକ ଦ୍ୱାରା ଦିଆଯାଇଥାଏ। କିଛି ସମୟ ପାଇଁ କୋଠରୀ ନୀରବ ରହିଲା। ତାପରେ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ନିଚ ସ୍ୱରରେ କହିଲେ, ହେ ଧର୍ମରାଜ, ଯଦି ମୋର ପୁଅ ଦୋଷୀ ହୋଇଥାନ୍ତା ତେବେ କ'ଣ ହେବ? ଯମରାଜଙ୍କ ସ୍ୱର ହଠାତ୍ କଠୋର ହୋଇଗଲା। ନା ମହାରାଜ, ତୁମେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ନଥିଲେ। ପ୍ରକୃତରେ ମହାଭାରତର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ରହସ୍ୟ ହେଉଛି ଯେ ଏଥିପାଇଁ କେବଳ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦାୟୀ ନଥିଲେ, ବରଂ ତୁମେ ମଧ୍ୟ ଦାୟୀ। ଏହା ଶୁଣି ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ। ଯେତେବେଳେ ସେ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିଥିଲେ ତୁମେ ତାଙ୍କୁ ଅଟକାଇଲ ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ ସଭା ଭିତରକୁ ଟାଣିନେଇ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ନ୍ୟାୟ ପାଇଁ ନିବେଦନ କରାଯାଇଥିଲା ତୁମେ ସିଂହାସନରେ ବସି ରହିଥିଲ। ଯଦି ତୁମେ ସେହିଦିନ ରାଜା ଭାବରେ ଠିଆ ହୋଇଥାନ୍ତ ତେବେ ମହାଭାରତ ତୁରନ୍ତ ଶେଷ ହୋଇଯାଇଥାନ୍ତା। ଏବେ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ମୁହଁ ପଡ଼ିଗଲା। ସେ ବୁଝିପାରିଲେ ଯେ ତାଙ୍କ ଅହଙ୍କାରର ସିଂହାସନରେ ବସି ସେ ସର୍ବଦା ତାଙ୍କ ପୁତ୍ର ପ୍ରତି ପ୍ରେମରେ ଗ୍ରାସିତ। ନ୍ୟାୟ ନୁହେଁ ବନ୍ଧୁଗଣ। ଯମରାଜଙ୍କ ଏହି ସଂଳାପ ଆମକୁ ଶିକ୍ଷା ଦିଏ ଯେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ତୁମର ଯେତେ ପ୍ରିୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ଯଦି ତୁମେ ତାର ତ୍ରୁଟିକୁ ପ୍ରଶଂସା କର ଏବଂ ତାର ଭୁଲ ପାଇଁ ତାକୁ ଗାଳି ଦିଅ ନାହିଁ, ଶେଷରେ ତାର ଭୁଲ କାର୍ଯ୍ୟ ତୁମକୁ ବିନାଶରୁ ରକ୍ଷା କରିପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ମୁଁ ଆଶା କରୁଛି ତୁମେ ଏହି ସଂଳାପକୁ ଉପଭୋଗ କରିଛ। ଯଦି ତୁମେ ଏହାକୁ ଉପଭୋଗ କରିଛ, ଦୟାକରି ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କର, ଆମର ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହି ଭିଡ଼ିଓର କେଉଁ ଅଂଶ ତୁମକୁ ସବୁଠାରୁ ଆକର୍ଷଣୀୟ ଲାଗିଲା ତାହା କମେଣ୍ଟରେ କୁହ। ଆସନ୍ତୁ ଏକ ନୂତନ ଆଲୋଚନା ସହିତ ପୁଣି ଥରେ ଦେଖା କରିବା। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମର ବିଦାୟ ନେଉଛି। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଶ୍ରୀ ରାଧେ ରାଧେ।